बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। क्लास नंबर 32 में तव्हां सभिनी खे भलीकार। अॼु जो असांजो टॉपिक आहे बोर्ड मास इन डेसिमल फ्रैक्शन। मां तव्हांखे इहा ॻाल्हि क्लियर करे छॾियां त बोर्ड मास जेको ब्रैकेट्स वारो रूल आहे उहो असां ऑलरेडी पढ़ी आया आहियूं। न पढ़ियो आहे त लिंक डिस्क्रिप्शन में मौजूदु आहे, या तव्हां कोर्स समझा रेगुलर क्लास कयो था त तव्हां प्रीवियस में उनखे पढ़ी आया हूंदो। सॼो सारो सिलसिलो टॉपिक कंसेप्ट उहो ई आहे। हाणे हिन वीडियो जे अंदरि असां चेंज छा था पढ़ूं। चेंज छा आहे? ब्रैकेट्स बि साॻिए हर शइ, सिर्फ़ु हिते असांखे डेसिमल फ्रैक्शन आहे ऐं असां अलॻि अलॻि हर हिकु हिसाब खे हल करण बि सिखियो आहे। हिन वीडियो जे अंदरि सिर्फ़ु 2 एग्ज़ाम्पल कंदासीं असां, जंहिंमें इहो ॾिसंदासीं त ब्रैकेट डीमास ऐं डेसिमल इहे कीअं पाण में तालुक़ आहिनि ऐं इन्हनि खे हल कीअं कबो आहे। सो असांखे ख़बर आहे त पहिरीं बार ब्रैकेट छॾाईंदा आहियूं। बार ब्रैकेट छॾाइण जो मतिलबु छा आहे? जेका इन जे हेठो ऑपरेशन आहे उहा छॾायो, हुन जो जवाबु रखो, बार ब्रैकेट हल थी वेंदी। अच्छा, हाणे असां ॾिसूं था त हिन जे हेठो प्लस आहे, यानी 2.11 3.89 प्लस, ठीकु आहे। 9 ऐं 1 10, हिकु मथे 8 ऐं 1 9 1 10, हिकु हेॾे ऐं 2 ऐं 3 5 1 6 पॉइंट खां पोइ 00। मां तव्हांखे पहिरियों बि गुज़ारिश कई आहे गुज़िरियल वीडियो जे अंदरि त तव्हां जेको बि नंबर अचे उन खां पोइ पॉइंट खां पोइ ख़ाली ज़ीरो जेके हूंदा आहिनि न, इहे कंसिडरेबल लाइन हूंदा। माना हिते सिर्फ़ु हाणे असांजो होल नंबर 6 कंसिडरेबल आहे, ठीकु आहे। इन जे करे असां हिन जो जवाबु कंसिडर कंदासीं 6 ख़ाली। ऐं 6 ख़ुदि असांजो डेसिमल फ्रैक्शन में आहे। कीअं त इन जे पोयों पॉइंट 0 अंडरस्टूड हूंदा, इन करे असां ख़ाली हिते 6 था रखूं ऐं इन बक़ाया हिसाब खे लाहे था अचूं, ठीकु। 1.2 मल्टीप्लाई लाथोसीं, जवाबु छा आयो आहे? इन सॼे जो 6 ब्रैकेट खे बंदि कयो, यानी हाणे बार ब्रैकेट असांजी ख़तमु थी वई। हाणे असांखे मिलियो 1.2 मल्टीप्लाई बाय 6। उहो कीअं हल कंदासीं? 1.2 6 सां ज़रब कंदासीं, 2 6 12, हिकु मथे 1 6 6 1 7। हिकु अंग खां पोइ पॉइंट आहे त हिकु अंग खां पोइ पॉइंट ॾींदासीं। हाणे असां बाक़ी लाइ ईंदासीं हिसाबु सॼो मल्टीप्लाई। हाणे हिन ब्रैकेट जो जवाबु छा आहे असांखे? 7.2। हाणे असां छा कंदासीं? 4.02 मल्टीप्लाई 7.2, ठीकु। पहिरियों डबल मल्टीप्लाई करे वञूं, पोइ असां आख़िर में पॉइंटनि खे ॾिसंदासीं। पहिरीं 2 जी टेबल, 2 4 0 4 8। असां हाणे मल्टीप्लाई लाईंदासीं, छो त डबल मल्टीप्लाई आहे। 2 7 14 4 हेठि हिकु मथे, 7 खे 0 सां 0, इन करे वापसि असां मथे हिकु लाहींदासीं। 4 7 28, ठीकु। डबल मल्टीप्लाई थी वई, प्लस कयो, 4 4 9 8 2, वापसि सॼो असां हिते कुझु बि न हो, इन करे असां साॻियो ई लाहे रखियोसीं। हाणे 2 अंग हे आहिनि, हिकु अंग हे आहे, यानी घणनि अंगनि खां पोइ पॉइंट आहे? 3 खां पोइ 1 2 3, यानी छा जवाबु आयो? 28.944 हे असांजो जवाबु आहे। सो हिन में का वॾी फिलासफ़ी न आहे, सिंपल उन ई अंदाज़ में हल थींदो आहे जीअं असां मतिलबु पोइ ते पढ़ी आया आहियूं बोर्ड मास खे। हिते सिर्फ़ु चेंजिंग छा हुई? हुते असांखे कॉमन फ्रैक्शन मिले पियो या आम नंबर मिले पियो, हाणे असांखे डेसिमल फ्रैक्शन आहे। ऐं असां हिन डेसिमल फ्रैक्शन खे अलॻि अलॻि हल करण बि सिखी आया आहियूं। हाणे सिर्फ़ु उहे सभु शयूं तव्हांखे हिते अप्लाई करणियूं आहिनि। सो हलूं था हिकिड़े नेक्स्ट एग्ज़ाम्पल जे तरफ़, त जीअं असां हिनखे अञा वधीक बहितरु सम्झी सघूं। हाणे नेक्स्ट एग्ज़ाम्पल आहे जंहिंजे अंदरि असांखे हिकु नंढी ब्रैकेट इस्तेमालु थियल आहे, ॿी करली ब्रैकेट इस्तेमालु थियल आहे। ऐं असां बि पढ़ियो आहे, सिखियो आहे त पहिरियों असां हिन नंढी ब्रैकेट खे हल कंदासीं बोर्ड मास जे अंदरि। 2.5 माइनस 2। हाणे 2 मां हितां छो रखियमि? इन करे त पॉइंट 0 हेॾे अंडरस्टूड हूंदो आहे, ख़ाली अंगु आहे न। असांखे ख़बर आहे त इहो होल नंबर आहे, इन करे असां इनखे पॉइंट जे हिन पासे रखियोसीं, बक़ाया पॉइंट होॾे। हाणे 5 मां 0 वेंदो त ख़ाली 5, 2 मां 2 वेंदा त 0, यानी असांखे जवाबु मिलियो 0.5 प्लस 1.5। असां वरी ॿी ब्रैकेट बंदि कईसीं, बक़ाया हिसाब लाइ चयो 0.5 माइनस 0.05, ठीकु। ॿियो असांखे छा हल करिणो आहे? हिते करली ब्रैकेट हल करणी आहे। असां हिन ब्रैकेट खे छॾाईंदासीं, हिनखे जोड़ कंदासीं, यानी 0.5 प्लस 1.5, 5 ऐं 5 10, हिकु हेॾे, वापसि असां 2 लाहींदासीं। 2.0 यानी 2, तव्हांखे मां बार बार इहो चयो आहे, यानी होल नंबर अचे, पॉइंट अचे, पोयों ख़ाली 0 काउंट ई न थींदो आहे। असां इहे ब्रैकेट छॾाए वियासीं, 2 ज़रबिया 0.5 माइनस 0.05। हाणे हिनखे ज़रब करिणो आहे असांखे कंहिंखे? 0.5 खे घणनि सां? 2 सां। 2 5 10, हिकु मथे, 2 खे 0 सां 0 थींदो, इन करे असां मथियों हिकु लाहींदासीं 1।
ऐं पॉइंट हिकु अंग खां पोइ हिते ॾियोसि त छा थियो 1.0 असांखे इहो न आहे लिखणो, असांखे लिखणो आहे ख़ाली 1 माइनस 0.05। हाणे असांखे हिक मां ही कट करिणो आहे। अचो त असां हिन कट कयूं था, हिकु वॾो आहे मथां रखूंसि था ऐं पॉइंट जे 0 ॾियूं था, हेठि बि असांखे 0.05 हेॾो 0 रखिणो आहे, जिते कुझु बि न आहे उते असांखे 0 रखिणो आहे। हाणे 0 मां 5 न वेंदा, इन करे हिकु हिनखे वठी ॾींदासीं त थींदा 10, वरी हिकु हिनखे वठी ॾींदासीं त थींदा 10, हिते थी वेंदा 9। हाणे हिते बि थिया आहिनि 10, याने 10 मां 5 वेंदा 5 बचंदा, हिते थिया 9, 9 वापसि लाहे ईंदासीं ऐं असां पॉइंट जी जॻह ते पॉइंट लाहे ईंदासीं। हे हिकु छो त हेॾे वियल हो, हाणे 0 थी वियो आहे, वापसि 0 लाहे ईंदासीं, असांखे जवाबु मिलंदो 0.95। हे असांजो जवाबु आहे। हाणे असांजो लास्ट एग्ज़ाम्पल आहे जंहिंमें असां डीमास रूल जो हिकिड़ो हिसाबु खयो आहे, जंहिंमें असांजो सभु ब्रैकेट्स यूज़ थियल आहिनि, उहे कंदासीं। असांखे ख़बर आहे त हीउ सॼो दर्जो लाहे ईंदासीं हेसि ताईं ऐं हिन खे पहिरियों असां हल करे हिन जो जवाबु लाहींदासीं। पहिरियों असां दर्जो लाहियूं या हल कयूं, ॻाल्हि साॻी आहे, इन करे असां पहिरियों दर्जो लाहे रखूं था सॼो। ठीकु आहे, हाणे हेसि ताईं मां दर्जो लाहे आयुमि। हाणे असां छा कंदासीं, 1.5 2.4 सां ज़र्ब कंदासीं। पहिरियों चइनि जी टेबल पढ़ो, 5 चौंक 20, 2 मथे 1 चौंक 4 ऐं 2 6। चइनि सां थी वियो, वरी 2 सां कयो, 2 5 10, हिकु मथे 1 2 2 1 3। हाणे 0 6 3 जॾहिं असां हिननि खे जोड़ कंदासीं त तव्हांजो हाणे हिननि घणनि अंगनि खां पोइ पॉइंट आहे, 2 खां पोइ, यानी 3.6 जवाबु आयो। 0 पोयों कंसीडर वरी बि न कंदासीं, हिन जो जवाबु आयो 3.6, नंढी ब्रैकेट बंदि ऐं विची ॾिंगी ॾींदासीं वरी। हाणे असांखे मिलियो आहे 7.2 डिवाइड 3.6, इते ई रफ़ कयूं था, पोइ हिनखे ड्रायूं था। हाणे असां हिनखे पहिरियों कॉमन कंदासीं, 72 भाङे 10 ज़रबिया 10 भाङे 36। असांखे ख़बर आहे त डिवीजन कीअं हल कंदा आहियूं, हुनखे कॉमन में आणे मल्टीप्लाई कंदासीं, हुनखे हल कंदासीं। 10 10 में ख़तमु, 2 जी टेबल वञे थी, 1 2 2 8 2 16, 3 2 6 1 6 2 12, 1 अरड़ो अरड़ो 2 अरड़ो 36, यानी 2/1 जो जवाबु माना छा 2.0 ऐं पोयों 0 न लिखंदा आहियूं, ख़ाली असांजो जवाबु आयो 2 हिन सॼी डिवाइड जो। हाणे असां नंढी ब्रैकेट ॾींदासीं ऐं हीअ जेका मल्टीप्लाई वारी निशानी आहे एसि ताईं असां आंगुर लाहे ईंदासीं ऐं हिन जी जॻह ते जेको असां डिवाइड हल कयोसीं इन जो जवाबु आयो 2। असां वरी नंढी ॾिंगी बंदि करे वरी कर्ली ब्रैकेट खे बंदि कंदासीं। ठीकु, हाणे छा कंदासीं, असां मल्टीप्लाई छॾाईंदासीं, छो त नंढी ब्रैकेट में आख़िरी मल्टीप्लाई आहे, हे दर्जो लाहे अचो वापसि। हाणे असां 1.3 मल्टीप्लाई 2 कंदासीं, 2 टका 6 1 2 2, हिकु अंग खां पोइ पॉइंट आहे हिते ॾियोसि, यानी छा जवाबु आयो 2.6 ऐं हीअ असांजी ॾिंगी ख़तमु थी वई, वरी असां कर्ली ब्रैकेट ॾींदासीं। हाणे असांखे ज़ाहिरी ॻाल्हि आहे विची ब्रैकेट छॾाइणी आहे ऐं विची ब्रैकेट में जोड़ आहे, कहिड़ो आहे 6.7 2.6। हे हाणे असां हिनजो प्लस छॾाईंदासीं, 7 6 13, हिकु मथे 6 2 8 ऐं 1 9, 9.3 असांजो जवाबु आहे हिन सॼी ब्रैकेट जो, जंहिंजे अंदरि प्लस हुई 5.7 मल्टीप्लाई, हे जवाबु लाहींदासीं 9.3। हाणे आख़िर में असांखे ज़र्ब करणी आहे कंहिंसां, 9.3 खे 5.7 सां, आख़िरी डबल मल्टीप्लाई आहे। ठीकु आहे, हिनखे थोरो रेस था करे छॾियूं। ठीकु, हाणे पहिरियों 7 जी टेबल, 7 टका 21, 2 मथे 9 7 63, 63 में 2 मिलाईंदासीं त असांखे थींदा 65। ठीकु आहे, वरी अचो ॿी मल्टीप्लाई कयूं, 3 5 15, हिकु मथे 9 5 45 ऐं हिकु थींदो 46, यानी ही डबल मल्टीप्लिकेशन आहे। तव्हां आसानी सां हिननि खे हल करे सघो था, छो त असां वेरी डेप्थ हिननि खे सिखी आया आहियूं। मां इन करे थोरो मतिलबु जल्दी कयां थो त हाणे तव्हां हिननि मां वेल नोन आहियो। अचो हिननि खे जोड़ कयो, हिकु बचंदो, हिते 5 5 10, हिकु मथे 6 6 12, हिकु 13, 3 हेठि हिकु मथे 4 ऐं हिकु 5। हाणे घणनि अंगनि खां पोइ पॉइंट आहे, 2 खां पोइ, छा जवाबु आयो असांखे 53.01, हे असांजो जवाबु आहे। सो तव्हां ॾिठो त हिन वीडियो जे अंदरि असीं बोर्डमास हल कयोसीं, डेसिमल फ्रैक्शन जे अंदरि काई तब्दीली न हुई, सवाइ डेसिमल फ्रैक्शन जे उहे उहे हल कयूं पिया जीअं असां लर्न करे आयासीं। हिते तव्हांजे साम्हूं मां प्रैक्टिसाइज़ बि कयो ऐं लकीली अॼु असांजो फ्रैक्शन जो यानी डेसिमल फ्रैक्शन बि पढ़ी वियासीं, कॉमन फ्रैक्शन बि पढ़ी वियासीं। फ्रैक्शन जो टॉपिक हिते असांजे हिन क्लासनि में ख़तमु आहे। इंशाल्लाह वरी नई क्लास में मिलंदासीं नई टॉपिक सां। तेसिताईं गॾिजो सिंधी थाट सां। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह।